بسم الله الرحمن الرحيم। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज के लेक्चर का आगाज़ एक अच्छी बात से करते हैं। प्यारे बच्चों, सज्दों से ताल्लुक़ बनाए रखो, जवानी बार बार नहीं मिलती। जी स्टूडेंट, आज की टॉपिक है 14 अगस्त सबक। ये जो सबक है सिंध टेक्स्ट बुक बोर्ड आसान सिंधी किताब 5वीं क्लास से लिया गया है, जिसके आज मैं रीड करके आपको समझा देता हूँ। आप भी अपना बुक निकालें और साथ में पेंसिल भी रखें, जो मुश्किल वर्ड मैं बताऊँ वो उसकी मीनिंग लिखते जाएं। तो आइए रीडिंग की तरफ हम रीडिंग कर रहे हैं। हर क़ौम जी तारीख़ में किन ॾींहनि जी ख़ासि अहमियत हूंदी आहे। हर क़ौम की तारीख़ में कुछ दिनों की ख़ास अहमियत होती है। उन्हनि ॾींहनि खे क़ौमी ॾींहनि जी हैसियत हासिल हूंदी आहे। उन दिनों को क़ौमी दिन की हैसियत हासिल होती है। अहिड़नि ॾींहनि में आज़ादीअ जे ॾींहनि जी अहमियत सभिनी खां वधीक हूंदी आहे। ऐसे दिनों में आज़ादी के दिन की अहमियत सबसे ज़्यादा वधीक माने ज़्यादा कहेंगे ज़्यादा होती है। आज़ादी जे ॾींहं खे हर क़ौम ॾाढी धाम धूम सां मल्हाईंदी आहे। आज़ादी के दिन को हर क़ौम बहुत धूमधाम से, धाम धूम कहेंगे सिंधी में और उर्दू में कहते हैं धूमधाम, धूमधाम से मनाती है। ठीक है, अगला पैराग्राफ। 14 अगस्त पाकिस्तान जी आज़ादीअ जो ॾींहुं आहे। 14 अगस्त पाकिस्तान के आज़ादी का दिन है। 14 अगस्त 1947 1947 ईस्वीअ ते असीं अंग्रेज़नि ऐं हिंदुनि जी ग़ुलामीअ मां आज़ाद थियासीं। 14 अगस्त 1947 ईस्वी में या ईस्वी पर हम अंग्रेज़ों और हिंदुओं की ग़ुलामी से आज़ाद हुए। पाकिस्तानी क़ौम उन ॾींहं खे आज़ादीअ जे ॾींहं जी ईद करे मल्हाईंदी आहे ऐं धणी ताला जा शुक्र बजा आणींदी आहे, जिन्हनि खेसि आज़ादीअ जी नेमत अता कई आहे। पाकिस्तानी क़ौम उस दिन को आज़ादी की ईद करके मनाती है। मल्हाईंदी माने मनाने को कहते हैं, और अल्लाह ताला, धणी कहते हैं अल्लाह ताला को, और अल्लाह ताला के शुक्र लाती है जिसने उनको आज़ादी की नेमत अता की, जिसने उनको आज़ादी की नेमत अता की है। अगला पैराग्राफ। असांखे इहो यादि रखणु घुरिजे त किन्हनि बि क़ौम खे आज़ादी घर वेठे कान मिलंदी आहे। हमें, असांखे माने कि हमें कहेंगे, ये याद रखना चाहिए कि किसी भी, किन्हन माने किसी कहेंगे, किसी भी कौम को आज़ादी घर बैठे, बैठे माने बैठे कहेंगे, नहीं मिलती है। आज़ादी हासिल करण लाइ जाखोड़ करनी पवंदी आहे। आज़ादी हासिल करने के लिए कोशिश करनी पड़ती है। जाखोड़ माने कोशिश कहेंगे। गॾियल हिंदुस्तान जे मुसलमाननि पाकिस्तान हासिल करण लाइ भरपूर, क्या कहेंगे, भरपूर जाखोड़, इसको खे करके पढ़ेंगे, जाखोड़ कई ऐं अनेक कुर्बानियूं ॾिनियूं। मुश्तरका, गॾियल कहते हैं मुश्तरका को, हिंदुस्तान के मुसलमानों ने पाकिस्तान हासिल करने के लिए भरपूर कोशिश की, जो जाखोड़ माने कोशिश कहेंगे, कोशिश की, और बेशुमार यानी बहुत ज़्यादा कुर्बानियाँ दी। क़ायद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्नाह रहमतुल्लाह जे सही रहनुमाई में, अगले पेज पे चले जाएं, मुसलमान आज़ाद वतन हासिल करण में कामयाब थिया। दोबारा देखें, क़ायद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्नाह रहमतुल्लाह की सही रहनुमाई, क़ायद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्नाह के सही रहनुमाई में मुसलमान आज़ाद वतन हासिल करने में कामयाब हुए। 14 अगस्त जो ॾींहुं असांखे उन जाखोड़ ऐं कुर्बानियुनि जी यादि ॾियारींदो आहे। 14 अगस्त का दिन हमें, असांखे माने हमें कहेंगे, उस कोशिश जाखोड़ माने कोशिश को कहेंगे और कुर्बानी को याद दिलाता है। अगला पैराग्राफ। 14 अगस्त मल्हाइण लाइ केतिरा ॾींहं अॻवाट, क्या कहेंगे, अॻवाट तयारियूं शुरू थी वेंदियूं आहिनि। 14 अगस्त मनाने के लिए कितने, केतिरा माने कितने कहेंगे, दिन, अगवाट कहते हैं पहले को, दिन पहले तैयारियां शुरू हो जाती हैं। घरनि, दुकाननि, बाज़ारियुनि, तालीमी इदारनि ऐं ऑफिसनि खे चंड तारे वारनि झंडियुनि सां सिंगारियो वेंदो आहे। घरों, दुकानों, बाज़ारियूं या बाज़ारियाँ भी कह सकते, बाज़ारियूं, तालीमी इदारों और ऑफिस को चांद और तारे वाले झंडियों से सजाया जाता है। सिंगारे माने सजाने को कहते हैं। मुल्क जूं प्रेसूं ॾींहुं राति झंडियूं, स्टिकर ऐं पोस्टर छापींदियूं आहिनि। मुल्क की प्रेस दिन रात झंडियाँ, स्टिकर और पोस्टर छापती हैं। रेडियो ऐं टेलीविज़न तां अहिड़ियुनि तयारियुनि जूं ख़ासि रिपोर्टूं नशर कयूं वेंदियूं आहिनि। रेडियो और टेलीविज़न पर ऐसी तैयारियों की ख़ास रिपोर्टें नशर की जाती हैं। 14 अगस्त वारी राति खानगी तोड़े सरकारी इमारतुनि ते चरागाह कयो वेंदो आहे। 14 अगस्त वाली रात प्राइवेट और सरकारी इमारतों पर रोशनी की जाती है। 14 अगस्त, अगला पैराग्राफ। 14 अगस्त वारे ॾींहं जी आजियां मस्जिदनि में मुल्क ऐं क़ौम जी सलामती ऐं तरक़ीअ जी दुआउनि सां कई वेंदी आहे। 14 अगस्त वाले दिन की आजियां मस्जिदें या मसाजिद कहें में मुल्क और कौम के सलामती और तरक्की की दुआओं से की जाती हैं। पाकिस्तान जो सदर प्रेसिडेंसी में क़ौमी झंडो फड़काईंदो आहे। पाकिस्तान का सदर प्रेसिडेंसी में क़ौमी परचम लहराता है। फड़काईंदो माने लहराने को कहेंगे। ठीक उन महिल सूबाई गादीअ वारनि हंधनि ते गवर्नर क़ौमी झंडो फड़काईंदा आहिनि। ठीक उस वक्त, महल माने वक्त कहेंगे, उस वक्त सूबाई दारुल हुकूमत की जगह पर गवर्नर क़ौमी परचम लहराते हैं। क़ौमी परचम लहराते हैं। सायरन वॼाया वेंदा आहिनि, सायर वॼाए जाते हैं। हर शइ जिते हूंदी आहे उते बीह रहंदी आहे। हर चीज़, शइ कहते हैं चीज़ को, जहाँ होती है वहीं खड़ी रहती है। पोइ पूरे मुल्क, पूरी क़ौम हिकु आवाज़ थी क़ौमी तरानो ॻाईंदी आहे। फिर पोइ माने फिर कहेंगे, पूरी क़ौम एक आवाज़ होकर, थी माने होकर कहेंगे, क़ौमी तराना पढ़ती है या गाती है। ईअं आज़ादीअ जी ईद जी तक़रीबन जो आगाज़ थी वेंदो आहे। इस तरह आज़ादी की ईद की तकरीब का आगाज़ यानी शुरुआत हो जाती है। अगला पैराग्राफ। 14 अगस्त ते आम मोकल हूंदी आहे। 14 अगस्त पर आम छुट्टी होती है। मोकल माने छुट्टी कहेंगे। उन ॾींहुं अख़बारूं ख़ासि नंबर कढंदियूं आहिनि। उस दिन या उन दिन अख़बारें ख़ासि नंबर निकालती हैं। रेडियो ऐं टेलीविज़न तां ख़ासि प्रोग्राम नशर कया वेंदा आहिनि। रेडियो और टेलीविज़न पर ख़ासि प्रोग्राम नशर किए जाते हैं। असांखे घुर्जे त 14 अगस्त ते अहद करियूं त असीं वॾा थी पंहिंजे प्यारे पाकिस्तान जी ख़िदमत कंदासीं ऐं उन जी सलामती ऐं तरक़ीअ लाइ ॾींहुं राति महिनत कंदासीं। हमें चाहिए कि 14 अगस्त पर अहद करें कि हम बड़े होकर अपने प्यारे पाकिस्तान की खिदमत करेंगे और उसकी सलामती और तरक्की के लिए दिन रात मेहनत करेंगे। जी बेटा, ये फिर चैप्टर था 14 अगस्त जो मैंने आपको पढ़कर और समझा दिया। और जो बच्चे पहली वीडियो देख रहे हैं तो वो सब्सक्राइब और लाइक ज़रूर करें। सब्सक्राइब करेंगे तो आने वाली वीडियो जो दूसरी मैं बनाऊंगा वो आपके पास पहली फुर्सत में पहुंच जाएगी और उससे देखकर उसको पढ़कर आप आराम से अपना फ़ायदा उठा लेंगे। और इस वीडियो को बार बार सुने ताकि आपको सिंधी के तलफ़्फ़ुज़ भी सही हो जाए और आपके जो है मीनिंग भी सही तरीके से समझ में आ जाए, तो फिर आपका ये सब्जेक्ट भी दूसरे सब्जेक्ट की तरह आसान हो जाएगा। अपने वालिदैन का एहतराम करना और 5 वक्त बाजमात नमाज़ पढ़ना। अल्लाह हाफ़िज़। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।